त हाणे मुख़्तलिफ़ सब्जेक्ट में मिसाल तो तौर ते बायो आहे त तव्हांजा जेका चेप्टर आहिनि उहे नियरली ट्वैंटी आहिनि नाए ऐं ॾहें जा मिलाए करे दरसल असां जेको आहे हिकु हिकु चैप्टर खे गौर सां ऐं जेको आहे कंप्लीट पढ़ूं त ता तमामु ॾिघो अर्सो लॻी वेंदो असांखे त तव्हां नियरली वीहनि ॾींहंनि में तव्हांजो कोर्स कंप्लीट थी, थी चुको हूंदो इहो जीअं तव्हांखे मालूम आहे असांजी एस एस टी जी, जी टेस्ट तमामु जल्द थियण वारी आहे हाणे असां वटि हिन वक़्तु वक़्तु तमामु थोरो आहे ऐं कोर्स तमामु घणो आहे काफ़ी दोस्तनि लाइ परेशान आहिनि त इहो एतिरो सारो कोर्स याने पंज सबजैक्ट इन तमामु शॉट टाइम में कीअं कवर कजनि इन जे लाइ हिकु सिंपल शॉट ऐं सुठो हिकिड़ो तरीक़ो आहे जंहिंमें असां इन थोरे वक़्त में मुकमल कोर्स खे सुठे तरीक़े सां तयारु करे सघूं था ॾिसो मिसाल वठूं था पाण अगरि जनरल या साइंस कैटेगरी में आहियो त तव्हां वटि पंज पंज, पंज सब्जैक्ट आहिनि मिसाल वठूं था जनरल कैटेगरी जो हाणे जनरल कैटेगरी में असां पंज सबजेक्ट फिज़िक्स आहे केमिस्ट्री आहे मैथ आहे बायो आहे इंग्लिश आहे त इहे असां वटि पंज सब्जेक्ट आहिनि त हाणे हर सब्जेक्ट में एटलीस्ट असांखे सुठी नॉलेज अक्वायर करण लाइ जीअं असां टेस्ट में सुठो स्कोर करे सघूं त असांखे मैट्रिक लेवल तक एटलीस्ट हर सब्जेक्ट सुठो अचणु खपे त इन लाइ असां छा कंदासीं इन्हनि किताबनि जा इन्हनि किताबनि जा बुक्स जा जेका पाण वटि जेका सब्जेक्ट आहिनि पंज ई उन जा तव्हां मैट्रिक लेवल जा जेका बुक आहिनि यानी नाइंथ ऐं मैट्रिक ॿई उहे बुक खणो जेका पंहिंजा पंज सबजेक्ट आहिनि उन्हनि जा हाणे हर हिकु जेको आहे पंहिंजी जेको आहे बुक में लिमिटेड कोर्स थी वियो असांजो हाणे असांखे जेको आहे घणो अॻिते न आहे वञिणो बसि हली इहो अक्वायर करणो आहे अगरि वक़्तु बची पियो त बाद में बि पढ़ी वठंदासीं न त खां पहिरीं असांखे बेसिक नॉलेज अक्वायर करिणी आहे त हाणे मुख़्तलिफ़ सब्जेक्ट में मिसाल तौर ते बायो आहे त तव्हांजा जेका चिप्टर आहिनि उहे नियरली ट्वैंटी आहिनि न ॾहें जा मिलाए करे हाणे दरअसल असं चेप्टर के गौर सा कंप्लीटली पढ़ू तो तमाम डिघो अर्सो लगी वो इन लाइक सिंपल तरीको है मिसाल तौर पर अगर ताने, बायो में वीन फिजिक्स में भी वीन केमिस्ट्री में भी वी चेप्टर आएं, एवरेजन आएं, मैथ में भी एतरा ही इंग्लिश में कुछ सबक है उनकी तक्सरसाइज हल्कर वो तो अगर सो कोर्स करा वी वीसा पंजाब है सब्जेक्ट के लिहाज का सौ चैप्टर वञी बीहंदा या सौ यूनिट बीहंदा त हाणे असांखे करिणो ई आहे त असांजो जेको चैप्टर आहे पहिरियों लेट, लेट सपोज़ फिज़िक्स जो पहिरियों चैप्टर आहे त अगरि तव्हांजे लास्ट में वेंदा वे चैप्टर जे उते समरी हूंदी आहे पूरे चैप्टर जी यानी उन चैप्टर में जेकियूं बि अहम पॉइंटियूं पढ़ियूं हुयूं उहे हुते लिखियलु सिंगल लाइन में तव्हां कंप्लीट पढ़ी करे उनखां पोइ पंहिंजा एमसीक्यूज़ हूंदा एक्सरसाइज़ हूंदी आहे जेको आहे सब उन यूनिट की या उन सबक़ो है एक्सरसाज होंगी है उन एक्सरसाइज में एम सी क्यूज भी तकल होंगे तमरी कंप्लीट पढ़ी कर सही तरीके से तुम उम सी क्यूज हल कर दो मा यो तमाम शॉर्ट तरीको आज चेप्टर कंप्लीट की ई तक ी में पंज खह चेप्टर त मतलब आसानी से पढ़ी सोता अगर सही तरह टाइम डी मिसाल तौर तो पर अगर तक ओ

तो नीयरली वी में जो कोर्स कंप्लीट थी चुको होंगे ये तमाम बेहतरीन शार्ट तरीको है सो कम्पलीट जो, सजो जो को कोर्स है उनके गो थ्रू कर का है मुख्तलिफ बन तरीकन सा यानि मोबाइल ता कंप्यूटर ता या कोई बो बुक सामूँ अची वो उन मुख्तु इंस्टिट्यूट पढ़ा रो जीारो अस में बट बेसिकली सब खां पे असो नॉलेज रिक्वायर करो मैट्रिक लेवल तक है सो असाख घुर्ज सब किताब किता गोथरू करूँ और उनको बेस्ट तरीको इो है पढ़ी एम सी क्यूज हल किया मेमरइज़ कर जब समझ में अची आया ठीक है जब ना अचन उन मेमोराइज क्यों वधिक किन किस्म की लाए ल चैनल के सब्सक्राइब क्यों उन गो चैनल ते मुख्तलिफ एस एस टी की तैयारी हिसाब से शेयर कर चुका जैमें केमिस्ट्री हाँ स्टार्ट है और उनज़िक्स मैथमेटिक्स और सिंधी जा काफ़ी वीडियो असो है चैनल मिली वा शुक्रिया